ओहो। खरंच कहतो मेरे प्यारे सज्जनो। वाह। आज बापूरे निमित्त, वा रे वा। पुण्यतिथी निमित्त, वाह। भजन रूपी सेवा चालू छ। चालू, चालू छ। आबे लग हमारे महाराजे 8 वाजेती कार्यक्रम चालू छ। वाह। कोनी का? वा रे वा। आबे लगू महाराज संपे कोनती? कोनती संपे बाबा। बरेचसे महाराज छ। वा रे वा। कोनी? वाह। नाम तो शेर केतु कोनी आव, पण आपणेती बनेर संधी मळी भिया। वाह। ज्यादा वेळ न लेता धावती भेटेम करे आपणे। हा, धावती वेळेम कार्यक्रम करेर छ ये बापू। वाह। कोनी का? वाह। खरंच खरंच भिया आपणे बापू खेचन लियायो। लायो, लायो। कोमा रामा राठोड। खरंच करे हमारे बापूर कृपा र भिया। वाह। कारण आपण आते जाणी आवगे, कोनी का? आवगे, आवगे। कारण जगद्गुरु सेवादास महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। स्वर्गवासी बापू की जय। बोलाऊं गुण माओ। वा रे वा। चराचरे वास करेवाळे चैतन्य शक्ती। वाह। पारब्रह्म जगतगुरु सेवादास महाराज। वा रे वा। हमारे बरेचसे महाराज केदने, हमारे दीपचंद महाराज केदने, हमारे शेषराव महाराज केदने। वाह। खरोच खर भिया, सेवा भाया सरीको देव छेनी। छेनी, छेनी। कोनी का? छेनी, छेनी। खरोच खर छ। पण एकच केर छ मना। वाह। का केर छ, यूट्यूब चालू छ। वा रे वा। एकच केर छ, पण 9 वाजेन मेलो छु, मार पहिले एकी महाराज कोनी येते। अरे मारो नंबर शेवटेन का लागो, म्हणजे शेवटेर पहलवान मुच छु का? वा रे वा। तारो नंबर लागो शनिवारे मा। कोनी? हा। हा। आणि ते लोकून बोलावणं तो शुक्रवारे मा। का? म थोडा ठीक ठाक दखवून करून शेवटे नंबर लागो मग। खरंच। कोनी? हा। करतानी भिया, बापूर चरणी एकच भजन बोलेर छ, ज्यादा वेळ लेर छेनी। हनुज मंडप आपणो लागे वाळो छ। गणगजरे टाइम छेनी। हनुज मंडप आपणो लागे वाळो छ, हनुज माईक मशीन लागे वाळो छ। हनुज लोक बेसे वाळे छ। की हमार नंबर टेकर की हे जनार्दन महाराज। कोनी ठीक ठाक येतो का, थोडा गोरो पाने तो कण आसो भजन बोलतो तो। हनु नाम तरी लिहे लारा। आर्यन सुरेश भाऊ राठोड, ये बापूरे पोतो, मन वाटो तो मार खातोच खुलच कोनी को। जरूर खुलच। हा, ये भाऊ सामू सुद्धा 51 रुपया भेटायचं। धन्यवाद, धन्यवाद करण। हा, झाडेरो पान पडलाय रे, डालो वेजाय। हे वडतो पगेरू वडदाय रे मारो। ई तो वडतो बामा तो चालो। वा रे भाई। हे वडतो पगेरू वडदाय रे, मारो दुलो रे दाय। ई तो वडतो बामा तो चालो। एक पान पडता। ए भिया, एक पान पडता, दुसरो हासता, हसमत मन ग्या तारो बी नंबर छ। हनुज दुजंदेरो केणो रे जाडालो वे। अरे भाई। ए वळदो पगेरू वळदाय रे, मारो दूनो रे दाय। ई तो वळदो बामदो दालो दाय। आहो। काई केरे ता? अनिल, एक पान पडच, दुसरो हसच, हसवत मनख्या, तारो मारो भी नंबर। ए बापूलार आपणो ही नंबर लागेवाळो छ। पण करहा लागेवाळो ई मालम छेनी, जाणू गरजेर छ। पण करहा लागेवाळो ई मालम छेनी। कोनी? कोनी? नंबर लागेवाळो छ, ई मालम लागेवाळो गरजेर छ। पण करहा लागेवाळो ई मालम छेनी। करण भिया। कोनी का? काई छेनी करण। धन्य केणु भिया। प्रताप महाराजेन। 51 रपियारो आयो बहुमान। बोल भिया बोल। सेवा मायारो। वाह, वाह। आशीर्वाद रेना कराईच बाया तू भजनेमा। बोल, बोल, हा। हनुज दुजंदेरो केणो रे जाडा। हा भाई। ए वळदो पगेरू वळदाय रे, मारो दूनो रे दाय। ई तो वळदो बामदो दालो दाय। ए धन्य केणु भिया। लहू राठोडेन। वाह, वाह। यूट्यूब लायो भिया, यूट्यूब लायो भिया, कुड़ेगाम दांडेमा। बोल, बोल। सेवा मायारो। हा। आशीर्वाद रेना कराईच भिया तू होटो पर। बोल भाई बोल। हनुज दुजंदेरो केणो रे जाडा। वा रे भाई। ए वळदो पगेरू वळदाय रे, मारो दूनो रे दाय। ई तो वळदो बामदो दालो दाय। आहो, अनिल, हा। हनु वडतो भमतो जायवाळे छा भिया। कोनी का? वाह। जतरा भी मंडळी मनख्या बेटे छ, हा। मारे माय बाप से बेटे छ, बरोबर। ओतरा से जायज वाळे छा भिया। पण करा जायवाळी ई मालम छेनी। हमार बापू आछी जागा गाठली तो ओन आज 365 दन वेगे। वेगे, वेगे। कोनी? वाह। आपण ही ओतरा दन कमी वे मेले छ। वे मेले, पण मेले। जायवाळे जरूर छा। जाळे छा, जाळे छा। वो तो जान होटो आगो। कारण हमारे यूट्यूब चॅनल वाळो हमारे लहू महाराज रेवाळ अखतवाडा तांडा खरोखर भी हमने वेळोवेळी कधी साथ दछ। कारण हमारे लहू महाराज सामू सुद्धा भजनी मंडळीने 51 रुपया भेटे। धन्यवाद, धन्यवाद छ। वाह, वाह। कारण मान जायेर गरज छ नी। मान जाळू, मान जाळू। मानेर छ। पण हे भजन मानेरच कोनी। वरिष्ठ मनख्या जर के लागे, भिया ये वाटेन कोनी, ये वाटेन जायचं, मानेर गरज छ। मानेर गरज छ। कारण मान जाओ रे, एक दन मर जाणी जाओ रे। बोलो जाओ रे, एक दन मर जाणी जाओ। ए मान जाओ रे, एक दन मर जाणी जाओ रे। बोलो, बोलो रे, एक दन मर जाणी जाओ। आहो। करताणी बन्ने सांभळताणी हमारे कुलदीप भाऊ राठोड, रेवाळ वरुंडी तांडा, खरोखर मार जीवलग मित्र भिया, येनु सामू सुद्धा भजनी मंडळ 51 रुपया भेटे। धन्यवाद, धन्यवाद। आणि शिवदास भाऊ कोमा राठोड, ये बापूरे बेटा, ये भाऊ सामू सुद्धा भजनी मंडळ 21 रुपया भेटायचं। धन्यवाद, धन्यवाद। आणि श्रीचंद भाऊ शंकर चव्हाण, ये हमारे भाऊ सामू सुद्धा 21 रुपया भेटायचे। धन्यवाद, धन्यवाद छ। आणि वरून साथोसाथ अर्जुन भाऊलाल राठोड, ये बापूरे बेटा, येनु सामू सुद्धा 21 रुपया भेटायचे। धन्यवाद, धन्यवाद छ। तो मानेर गरज छ अनिल। वा, वा। कोनी का? जर वरिष्ठ मनख्या केरो छ मान जाओ भिया, तो मानेर गरज छ। कोनी? कारण मान जाओ रे, एक दन मरताणी जा। बोलो, बोलो रे, एक दन मरताणी जा। नामेरी कर जाओ कीर्ति, वाये जाय वाळ मूर्ति। बोल भाई बोल। पछताय वाळ लारती, पछ काई दे लारती। बोल, बोल, बोल। जरा कोई सामेती वागन चले जाओ, मान जाओ रे। बोलो, बोलो रे। ए, नामेरी कर जाओ कीर्ति, वाये जाय वाळ मूर्ति। बोल भिया बोल। पछ काई तेरी लारती, पछताय वाळ लारती। वाह, वाह। जरा कोई सामेती वागन चले जाओ, मान जाओ रे। बोलो, बोलो रे। रावणा चले गो मरण, रावणा चले गो मरण, ओर कन सोनेरो घर। मत करो डूर डूर, पछ काई छेनी लार। अंगारे माये का दाना बळन चले जाओ, मान जाओ रे। बोलो, बोलो रे। रावणा चले गो मरण, ओर कन सोनेरो घर। बोल भाई बोल। मत करो डूर डूर, पछ काई छेनी लार। वाह भाई वाह। अंगारे माये का दाना बळन चले जाओ, मान जाओ रे। बोलो, बोलो रे। आहो। रोहिदास कुमार राठोड, ये बापूरे बेटा, हमारे भिया सामू सुद्धा भजनी मंडळेन 21 रुपया भेटाय छ। धन्यवाद, धन्यवाद छ। कोनी मानेर गरज छ अनिल, कोनी का? हा। कोनी काई? कहा? जे मानगे, हा, जर भलो गो सुधो जावच। हा। जे कोनी माने, वाय चले गे वाय। बंद कर दो, बेसवाळा कोनी का? 9 वाजेन आंबेलो। वा रे वा। लव बे, आता टाइम वेगो तो बंद कर दा, बेसवाळा कोनी। मारलार महाराज छ? ओवडीच काय, मग लाग मारलार महाराज छ। छेनी, छेनी। भेन ठीक छ बे। हा, ठीक छ, अतरा बोलतो हो। ओम नमो सेवा भाया, तारी परी दे। ओम नमो सेवा भाया, तारी परी दे। आहो। खरंच करे बापूर चरणी मारती बंदेर संधी मळी। ओर चरणी मातच मार सेवा बंद करू छु। जगद्गुरु सेवादास महाराज की।